मार डारे कतेक गे हे सर, इंस्टाग्राम में ट्रेंडिंग में तो चलत हवे, कतेक चले गे? तो अभी आप सबके मया दुलार से 2 मिलियन पार हो चुके हैं यूट्यूब में। यूट्यूब में, और लगभग 2 लाख रील होने वाला है इंस्टाग्राम में। और एक और गाना हवे प्रियदर्शनी। जी, ओकर बारे में बताते हैं। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं शिवम साहू। आज हमन पहुंचे हन संगवारी हो रायपुर में, और रायपुर में हमारे साथ आज के हमारे खास मेहमान मन मौजूद है। संगवारी हो, आप मन सुने हो ये अमराई मा बहुत ही जबरदस्त सॉन्ग रहिसे, जेमे सर मन ह लीड रोल करे रिहिस हावे, और ओकर अपार सफलता लगभग 20 मिलियन के, ओकर लिए सर ला सबसे पहले आप मन बहुत बहुत बधाई हो सर। बहुत बहुत धन्यवाद भाई, और जम्मो दर्शक मन ला भी मोर सादर बधाई है। जी। काबर वही मन देखे तब 20 मिलियन गे। जी, और सर मन के आगामी फिल्म है संगवारी हो लॉकडाउन के मया, तो एकर चर्चा करे बर हमन यहाँ पर पहुंचे हैं। तो सबसे पहले सर अपन छोटे से अपन परिचय हमारे दर्शक मन ला दे देते हैं। सबसे पहले तो आपके जम्मो दर्शक ला मोर जय जोहार, सादर प्रणाम है। जी। मैं आपके शिवा साहू, एकर जस्ट पहले आप मोला माटी पुत्र में देखे रहो। जी, जी। अभी फिल्म आथे लॉकडाउन के मया, जो कि 15 मार्च होली के शुभ अवसर में लगत हे। जी। ओकरे आमंत्रण दे बर हमन आए हन। जी, जी, बिल्कुल। साथ में मैडम भी है। मैडम, आप भी अपन छोटे से परिचय दे देते हैं। जय जोहार आप सबो झन ला। मैं हूँ स्नेहा देवांगन, लॉकडाउन के मया में एक्ट करे हूँ और ये मूवी 15 मार्च के आथे, जैसे सर बताए, होली के जस्ट बाद, तो देखे बर जरूर आहू। और अपन साथ एक और सर हवे। सर, आप मन के भी छोटे से परिचय। जय जोहार, नमस्कार। मैं आप मन के दोस्त नितिन ग्वाला और हमर फिल्म आवत है लॉकडाउन के मया, जो कि 15 मार्च को होली के शुभ अवसर पर रिलीज होवत है। तो आप सब झन ला नेवता है, झारा झारा नेवता है। जी सर, हमन आप मन से जानना चाहत हन कि ये फिल्म में का कुछ खास हमन ला देखे ला मिली? ये तो नाम तो जैसे कि पता चलिस हे लॉकडाउन के मया, जैसे कि लॉकडाउन अभी लगे रहिस हे। जी, जी। का पूरा वही से रिलेटेड है फिल्म? एमे खास ये है कि सबसे पहली तो एक आम आदमी के कहानी है। जी। तो पब्लिक अपन आप ला एकर से जोड़ पाही। बाकी और ज्यादा जानकारी चाहिए तो बाकी आप ट्रेलर तो देखे हो सर? हाँ, ट्रेलर, आप अगर नहीं देखे हो तो एक बार यूट्यूब में जाके देख लो ट्रेलर। जी। ट्रेलर बहुत अच्छा है और वैसे ही फिल्म भी बहुत अच्छा है। जी। जैसे कि संगवारी हो, आप मन सुने हो, मार डारे गाना जो है बहुत ही ज्यादा ट्रेंड करत हे, तेकर लिए सबसे पहले पूरा टीम ला बहुत बहुत बधाई हो। धन्यवाद। और प्रियदर्शनी भी बहुत ज्यादा ट्रेंड करत हे, तेकर लिए फिर से एक बार बधाई हो। जी, तो एकर अपार सफलता के लिए आप मन का बोलना चाहत हो दर्शक मन ला? जब कोई भी चीज सफलता होथे, ओम दर्शक के ही हाथ रथे। जी, बिल्कुल। तो हमन कोशिश करथन, जैसे हमन खाना बनाथन तो कोशिश करथन कि थोड़ा टेस्टी बनान, अच्छा बनान। तो एमे अलग-अलग तरीका से फ्लेवर डाले कोशिश करे हन। जी, जी। अलग-अलग गाने से मार डारे, जी। मार डारे एक अलग फ्लेवर के गाना है, प्रियदर्शनी एक अलग है। जी। तो पब्लिक ला पसंद आथे, वही हमारा डूब के रहने भी अलग फ्लेवर का गाना है, कथरी ओढ़ के सोवत भी अलग टाइप का गाना है। और एकदम अलग है। हाँ, एकदम। मतलब तो सारे फ्लेवर के गाने सारे हैं। फ्लेवर के गाने हैं इसमें। खुद के फिल्म में ड्रामा है, रोमांस है, और लॉकडाउन के समय जो चीज़ें हुई थी, जो आप लोग शायद मिस करे होंगे, किसी के जीवन की खट्टी मीठी यादें होगी, और इस फिल्म में दिखाई गई है। जी। मैडम से जानना चाहबो कि मैडम, आप मन बताते हो कि ये फिल्म के शूटिंग कहाँ कहाँ होइस हवे? ये फिल्म के शूटिंग लगभग, मतलब मैं बोल सकत हूँ 90% शूटिंग जमशेदपुर में होए है। जी। और रायपुर में भी होए है, कोलकाता में होए है। जी। ये फिल्म के शूटिंग के दौरान कोई ऐसे खास मोमेंट जो आप मन ला बहुत यादगार होही? एक तो मोमेंट है जो बहुत ही हंसी आथे मोला, सीरियस मोमेंट रहिस, वो में क्रांति सर ना मोला बार बार बोल बोल के हंसा दे। जी, जी। त वो मोमेंट मोला हमेशा याद है। जी। और एक ठन रहिस, जेमे ना मोला रोए बर बोले रहिस डायरेक्टर सर। जी। त सिचुएशन ऐसे बनिस कि ना सब मन हंसने लगिस, सब मैं भी हंस गया। मतलब सीन दूसरा रहिस और वहाँ पे सीन फिर से दूसरा आ गया। दूसरा हो गया। रोत रोत हंस गए। जी। सर से सवाल है हमार कि सर, हमन जैसे कि ट्रेलर में देखे हैं, हीरोइन तो एक ही, हाँ। लेकिन हीरो आप दो हावो। एकर बारे पीछे के कहानी बता दो थोड़ा सा। अब एकर बारे में का बताऊँ, फिल्म बेसिकली ट्रायंगल लव स्टोरी है। जी। और आखिर में हीरोइन काला मिलही है, तो फिल्म देखे बाद ही पता चलही। जी, जी। बट ये बीच में आप मन ला रोमांस देखे बर मिलही, कॉमेडी देखे बर मिलही, ड्रामा देखे बर मिलही और थोड़ा बहुत एक्शन देखे बर मिलही। जी। तो हाँ, सारे मतलब मसाला जो होते हैं ना, वो मिक्स करके बनाने की कोशिश करे हैं। जी, जी। और सब लोगों ने अच्छा काम किया। शिवा ने, स्नेहा पहली फिल्म में डेब्यू कर रही है, लेकिन इन्होंने बहुत अच्छा काम किया है। जी। और भी कलाकार हैं, मंझे हुए कलाकार हैं, क्रांति दीक्षित, पुष्पेंद्र सिंह ठाकुर, संजू साहू जी, सब लोगों ने बहुत बढ़िया काम किया हुआ है। ये फिल्म के तारीख क्या आवत है सर, ओला बता दो। फिल्म आवत है 15 मार्च को, जैसे हम मन सब मन बोले कि होली के शुभ अवसर पर आवत है, तो आप मन अपन छुट्टी का टाइम है, थोड़ा सा टाइम निकालो, हम लोगों को सपोर्ट करो और फिल्म देखे बर जरूर पूरा परिवार के साथ होली मनाए बर सिनेमा हॉल आओ। अच्छा, हाँ संगवारी हो, आप मन ला सबसे पहली होली के गाड़ा गाड़ा बधाई हो। हाँ। काबर कि होली के बधाई दे बर भुला गए हैं। फिल्म आए के जस्ट पहला दिन होली है। हाँ। है ना, ओकर बाद जस्ट सेकंड दिन फिल्म आथे, तो बिल्कुल जिस प्रकार से आप मन होली के रंग में सराबोर हो, वही प्रकार से आप मन फिल्म के रंग में भी सराबोर होना है। काबर कि आप मन गाना सुने हो, बहुत ही सुघर गाना हावे, बहुत ही ज्यादा छत्तीसगढ़ में ट्रेंड करत हावे। कतक मार डारे, कतक गे हे सर, इंस्टाग्राम में ट्रेंडिंग में तो चलत हावे, कतक चले गए? तो अभी आप सबके मया दुलार से 2 मिलियन पार हो चुके हैं यूट्यूब में। यूट्यूब में, और लगभग 2 लाख रील होने वाला है इंस्टाग्राम में। और एक और गाना हवे प्रियदर्शनी। जी, ओकर बारे में बताते हो। प्रियदर्शनी ला थोड़ा और सपोर्ट करो, ओला ज्यादा सपोर्ट की आवश्यकता है। नहीं, वो गाना भी अच्छा है, जब लेकिन आप सिनेमा हॉल में सुनो तो गाना आप ला बहुत ही अच्छा और बहुत ही सुकून मिली। बिल्कुल। फिल्म के बीच में जब वो गाना आही तो डेफिनेटली वो गाना आप मन ला बहुत पसंद आही, काबर कि वो गाना में शूट भी बहुत अच्छा हुआ है, लिरिक्स भी बहुत अच्छा है। जी। और गाना बहुत अच्छा लगी। टोटल के गाना है सर ये फिल्म में? फिल्म में छह गाना है। छह गाना है, ठीक है। अब अभी टोटल के गाना रिलीज हुए? पाँच। पांच गाना रिलीज हो गए हैं, एक गाना बाचे है जो पिक्चर रिलीज के बाद, हाँ, पिक्चर रिलीज के बाद। सस्पेंस रखना भी जरूरी है। हाँ। ठीक है सर, दर्शक मन से कुछ अपील करना चाहत हो आप मन? मैं तो पहले ही अपील कर रहे हूँ सबला कि आप आओ और होली के दूसरा दिन, यानी कि हमन छत्तीसगढ़िया मन बोलथन बासी होली के दिन। जी जी। तो बासी होली के दिन बचे कुचे रोटी मन ला धर के आओ सिनेमा हॉल में, मस्त साथ में बैठ के पिक्चर देखो। होली मनाना है। हाँ, होली मनाना है, अपन मया दुलार दो। जी। अच्छा सर, जैसे कि लोगन मन बोलथे कि छत्तीसगढ़ में सबसे ज्यादा लव स्टोरी बनथे, है ना? तो एमे का कुछ नया चीज देखे ला मिली फिल्म में? देखो, लव स्टोरी बिना सब चीज अधूरा है। अगर हम रामायण भी, चाहे आप रामायण देख लो, महाभारत देख लो, कोई भी चीज देख लो, बिना लव के तो ये दुनिया चले नहीं। तो ये में कुछ नया तरीका से आप ला लव स्टोरी देखे ल मिली। जैसे अभी भैया बताइस कि ट्रायंगल लव स्टोरी है, लेकिन अगर दो राजा है तो रानी काकर होही, ये तो फिर सिनेमा हॉल में ही पता चल जाए। और एक नवा चीज देखे बर मिली, लॉकडाउन। जो लॉकडाउन सारे दुनिया ने फेस किया था, वो भी देखने को मिला। तो एक बार फिर लॉकडाउन लगने वाला है 15 मार्च को। 15 मार्च। पर एमे सबला आना है, हाँ, घर में बंद नहीं रहना नहीं रहना है बस। तो बिल्कुल संगवारी हो, आप मन से एक बार फिर से निवेदन है कि लॉकडाउन जैसे कि आप मन झेले हो और लॉकडाउन का रहिस हे, कैसे रहिस हे, वही बेस में ये फिल्म बिल्कुल बने हुए हैं ना सर? तो बिल्कुल आओ और एक बार फिल्म देखो और आप मन अपन राय जो भी है कमेंट सेक्शन में कमेंट करके जरूर बताओ और फिल्म देखे के बाद भी आप मन रिव्यू जरूर बताओ कि फिल्म आप मन ला कैसे लगिस। तो एक बार फिर से हम सब मिल के अपील करना चाहत हन, आप मन देखे बर आहू लॉकडाउन के मया।